बेमेतरा जिला अंतर्गत पेंड्रीतराई के ग्रामीण मन कलेक्ट्रेट पहुंचिन अउ क्षतिपूर्ति राशि देवाय बर कलेक्टर ले गुहार लगाइन। बता दन के 28-29 नवंबर 2021 के ओलावृष्टि ले पेंड्रीतराई गांव के फसल खराब होय रहिस। तेखर बाद किसान मन संबंधित अधिकारी मन ल जानकारी दिए रहिन। अधिकारी मन मौका म जाके जांच घलो करे रहिन अउ क्षतिपूर्ति राशि दिए के बात कहे गए रहिस, लेकिन अभी तक कोई राशि किसान मन ल नइ मिले हे, जेला लेके पेंड्रीतराई के दर्जन भर किसान कलेक्ट्रेट पहुंचिन। 28-29 नवंबर को चना क्षतिपूर्ति के विषय को लेकर के शासन के द्वारा सर्वे कराया गया था, जिसमें किसानों को चना क्षतिपूर्ति मिलना था। उनके विभाग के अधिकारियों के द्वारा आश्वासन भी दिया गया था, निरीक्षण भी किया जा चुका है और इसके पूर्व माननीय कलेक्टर महोदय को हमारे गांव के किसान ने और आवेदन दे चुके थे, लेकिन आज तारीख तक किसान भाइयों को आज तक क्षतिपूर्ति नहीं मिली है, जिसके लिए आज ग्राम पेंड्रीतराई के किसान भाई पुनः फिर से आए हुए हैं और हम शासन और प्रशासन से मांग करते हैं कि किसान भाइयों का जो मांग है, क्षतिपूर्ति की राशि है, वो जल्द से जल्द दी जाए। इससे पहले कितने बार शिकायत की? इसके बाद मौखिक रूप से चार से पांच बार विभाग में दे चुके हैं और 8 अगस्त को, पिछले 8 अगस्त को ग्राम पेंड्रीतराई के किसान और एकत्रित होकर के माननीय कलेक्टर महोदय को आवेदन दे चुके थे, लेकिन आज तारीख तक कार्यवाही नहीं हो पाई। पेंड्रीतराई के किसान आए हैं, अभी तो सिर्फ पेंड्रीतराई के आए हैं, जो ओलावृष्टि से पूरा गांव का फसल चौपट हो गया। ये लोग बता रहे हैं जो बोयर का पेड़, जाम का पेड़, उसके पत्ता नहीं बचे, इतना ज़्यादा वहाँ ओलावृष्टि हुई। उसका जांच हुआ, पटवारी ने प्रतिवेदन प्रस्तुत कर दिया कि पूरी पूरी क्षतिपूर्ति राशि इनको दिया जाए। ये लोग पाँच से छः चक्कर लगा चुके हैं, जन दर्शन में आते हैं, विधायक के पास जाते हैं, लेकिन इनको कोई क्षतिपूर्ति राशि नहीं मिल रही है। और दूसरी तरफ वैसी और भी नदी के किनारे किनारे जो गांव हैं, जो बाढ़ आपदा में जिनका फसल चौपट हो जाता है, हर साल ये नुकसान होता है, सबकी क्षतिपूर्ति राशि मांग की जाती है लेकिन दिया नहीं जाता है। दूसरी तरफ साजा है, साजा में 100% किसानों को क्षतिपूर्ति मिलती है। समझ में नहीं आता, बेमेतरा विधानसभा में शायद यहाँ का जनप्रतिनिधि कमजोर है या कौन कमजोर है, यहाँ किसानों की आवाज़ क्यों नहीं सुनी जाती है, ये सोच का विषय है। तो कलेक्टर को हम लोगों ने फिर से एक बार हम लोगों ने चर्चा करने आया और उनको ज्ञापन देने आया। इसके पहले चार बार किसान भाई लोग दे चुके हैं, इस बार मुझको इन लोगों ने बुलाया तो मैं खुद चर्चा करने के लिए आया हूँ।